ॻाल्हि आहे। हिकिड़ा पाण में सौट हुआ, हिकिड़ो गोलू ॿियो मोलू, पर ॿई अहिड़ा हॾनि सुका, न बनियुनि ते वञनि, न दुकान ते वञनि, न पढ़ाई कनि, बसि जिते पिया आहिनि उते ई पिया हूंदा। भई खाधो बि खपे त जेके थाली ॾेई वियनि त खाईंदासीं, ॼण महिरबानी कयूं खाधऊं त। उन्हनि जा माउ पीउ जिन्हनि मां परेशान थिया, हिकिड़े ॾींहुं ॿिन्ही जे माउ पीउ ॿिन्ही जे अॻियां हथ जोड़े बीह रहिया, वञो निभागो तव्हां कुझु ई कोन थींदो तई। ऐं छोरा 18 साले अची थिया आहियो, हीअं त तव्हांजी शादी थी वञणु खपे, पर अञा माइटी कोन थी चुरे। माइटी अचे थी रुगो तव्हांखे घर में ॾिसंदा भॼी था वञनि। इन करे यार हाणे तव्हां हलिया वञो बसि घर मां, वञी कमायो खाओ, जे मिलेव त खाओ, न त बुख ते मरी वञो, असां वटि न अचिजो। ॿई सौट निकिता, घर मां त निकिता, पर सोचनि वेंदासीं केॾां। सोचींदा वञनि, दिमाग़ डोड़ाईंदा वञनि, ईअं करे पंधु जीअं वञनि पिया बाज़ार मां, त उते मिटीअ में वारीअ में ॾिठऊं, हिकिड़े जी नज़र पई त हिकिड़ो आधियो पियो हो। आधियो सम्झे न, आधियो माना अठनी। अॻे चांदीअ जा सिक्का हलंदा, कलदार हलंदा, रुपए वारा ऐं आधिया, त आधियो पियो हो। दिल में ख्याल कई यार सॼो ॾींहुं निकिरी वियो त बुख बि त लॻंदी न, बुख बि लॻी वञे, पर दिल में ख्याल कई यार अठाना पिया आहिनि, इहे जे खणंदासीं त हिन मां कुझु न कुझु अॼोको त खाधे जो बंदोबस्त थी वेंदो। पर चई सोची 2 मिंट, चई आहे त कुल आधियो न, अॼोको ई त बंदोबस्त थींदो। ऐं उनखे खणणो पई त खणण लाइ पंहिंजो पाण खे झुकायूं, झुकाए वरी बांह खे डिघेड़ियूं, वरी पोइ हथ में खणी करे उहो वरी दुकान ॻोल्हियूं भई जिते असांखे कुझु खाधे लाइ मिले। हमरा अॻिते वधी वियो, पुठियां जेको सौट पिया आयुसि मोलू, उनखे चई मोलू अरे आधियो पियो अथई हिते, खपई त खण, कुझु खाधे जो बंदोबस्त थी वेंदो। त उहो त वरी हिन जो गोलूअ जो बि जेको आहे सो पीउ हो, हॾनि सुकाई में नंबर 1। चई यार खणणो अथई त तूं खण न, 10 पियो ॾी, मां कोन खणंदुसि। अदा पंधु वरी 1/2 किलोमीटर खनि निकिरी विया। 1/2 किलोमीटर निकिरी विया त अॻिते ॾिठो हिकिड़ो केलनि वारो वीचारो गाॾे में केला विकियईं। 8 डजन केला लियो, 8 डजन। यार उन बीह रहिया, कहिड़ो चई 8 डज़न। चई पर जेकॾहिं इहे जेको आहे सो केला तूं असांखे छिले करे पंहिंजे हथनि सां असांखे वात में विझी खाराई त डज़न जो घणो थींदो। चई पोइ त डज़न जो रुपयो थी वेंदो, छो जो हिकु केले खे छिलणो, वरी तव्हां जहिड़नि जे बूथ में विझणो। चई यार पोइ ठीकु आहे, 1/2 डज़न त खाराए छॾ। सो ॿिन्ही ॼणनि खे विहारे करे उन वीचारो हिकिड़ो केलो छिलींदो वियो, हुननि खे बूथ में खाराईंदो वियो, वरी ॿियो छिले, ॿिए खे खाराए, टियों छिले, वरी पहिरें खे खाराए। ईअं करे जेॾी महिल 6 केला खाधऊं, उथिया, चई बा ॿियो 8। चई 8 हा मिलनि ई था। चई ओ हू जेको भोजूअ जो दुकान आहे न, भोजू मञारीअ वारो, अड़े कलूअ जो कोन्हे सीधे दुकान अथसि ॿिन्ही भाउरनि जो। चई हा। चई बसि उन भोजूअ जे दुकान जे भित सां ॻंढी उते हाणे असीं 8 ॾिसी आया आहिनि, उहे 8 वञी उतां खण। दिल में ख्याल कई यार हॾनि सुकाई जी हद, केला बि मां छिले खारायां ऐं हुते ॾिठा अथनि 8 वरी मूंखे पिया मोकिलिनि। चई पोइ हलो मतां सुभाणे न लभनि त। चई ईअं कीअं हलंदासीं, ॿिन्ही खे गाॾे में विहारी, ॿिन्ही खे गाॾे में खणी वञी उतां उहो 8 खणी त एतिरे में उतां जो जेको आहे सो नवाब, उन नवाब हिकिड़ो लालू घिंड वारे खे चयो बा घिंड घुमाए अचे त मुंहिंजे ॻोठ में जेको बि सभिनी खां वधीक हॾनि सुको हुजे उहो हिते मुंहिंजे दरबार में हाज़िर थिए। पोइ उन जी हॾनि सुकाई जी आखाणी ॿुधी करे ऐं मां उनखे जेको आहे सो अवार्ड थो ॾियणु चाहियां। हिननि दिल में ख्याल कयो केलनि वारे, यार हॾनि सुका मूं बि ॾिठा आहिनि, पर हेड़ा हॾनि सुका कोन हूंदा। सो इन्हनि ॿिन्ही खे खणी गाॾे में सिधो वञी उन नवाब जे दरबार में वञी पहुतो। जीअं नवाब जे दरबार में पहुता
अदा हिक हिक खे वीचारे हंज में खणी करे अंदर पहुचाई। वेठा ॿिया बि घणी आया, 200-300 हॾन सुका आया हुआ सुस्त। थोड़ी देर में वो नवाब आयो, चई बा हाणे तव्हां में जेको सभिनी, मूंखे सभिनी इंटरव्यू कोन्हे वठणो, तव्हां त इहो ॿुधायो त तव्हां में सभिनी खां वधीक मां वधीक वॾे में वॾो हॾन सुको सुस्त कहिड़ो आहे? सभिनी हथ मथे खयो, पर ही ॿई हॾन सुका अहिड़ा जो हथ बि मथे कोन कयूं। राजा जी नज़र पई नवाब जी, उन चई बा तव्हां हॾन सुका आयो ई कोन, जॾा पोइ हिते आया छो आयो? चई साईं असीं अहिड़ा हॾन सुका आहियूं जो असांजो हथ बि नथो मथे कजे। नवाब दिल में ख्याल कयो इहे सही आहिनि, इन्हनि खे ॾिनई अदा अवार्ड, उन मां अधु अवार्ड जेको आहे सो पैसा खणी हुनजो जेको आहे सो केलनि वारो, बाक़ी इन्हनि खे लोधे लाहे छॾी थी वञो। हाणे वञनि पिया, दिल में ख्याल कयो हाणे कलो की रोटी थी वई, अॼु बि नवाब वॾा खाई पिया अचूं, हाणे सुभाणे खां वठी असांखे केरु रोटी खाराईंदो? सो हुते हलंदे हलंदे हिकिड़ी दरबार हुई, सो उन दरबार में हलिया विया। दरबार में जीअं पहुता, हाणे हुते प्रसाद त विराइजंदो न, जीअं प्रसाद मिलियो न, प्रसाद जा ॿ दोना खाधऊं, हाली हिकिड़ो वेलो थी वियो, वरी उतां चुरनि ई न, वञनि ई न। संत वीचारो वियो पे अंदर सुम्हण राति जे टाइम। पुछई न बा तव्हां किथे जा आहियो, हिते कीअं? चई साईं असांखे तव्हांजो चेलो ठहणो आहे, बसि असांखे पंहिंजो चेलो क़बूल कयो। संत विहारीन पासे में, चई बा चेला त ठहण चाहियो था, पर ख़बर अथव चेलनि ते केतिरा कम रखियल हूंदा आहिनि? चई केतिरा? चई रोज़ सुबुह 4 बजे उथणो पवंदो। चई पोइ? चई 4 बजे उथी करे सॼी जेको आहे सो दरबार जी साफ़ सफ़ाई ॿुआरा फर्श करणा पवंदा। चई पोइ? चई उन खां पोइ प्रसाद तयारु करणो पवंदो। चई पोइ? चई असीं कंदासीं सत्संग, संगत ईंदी। चई पोइ? चई उहो प्रसाद सत्संग में जेको आहे सो सॼी प्रेमियुनि खे विराइणो पवंदो। चई पोइ? चई पोइ छा? पोइ बचे त पाण खाइणो, न त वरी बगूथरा खणी करे वञी सॼे ॻोठ मां वञी पिनी अचिजो। पोइ किथां भाॼी मिलंदव, किथां जेको आहे सो अटो मिलंदव, अची करे ऐं वरी ॾींहं जी रोटी तयारु कयो। ॾींहं जी रोटी तयारु कयो, पोइ असीं खाईंदासीं, के 4 महिमान आयल हूंदा उहे बि खाईंदा। उन खां पोइ असीं वञी सुम्हंदासीं। तव्हां जेको आहे सो रोटी खाई करे ऐं जेके महिमान आयल हुजनि उन्हनि खे खाराए करे ऐं पोइ बासण मले पोइ अची मूंखे ज़ोर ॾिजो। चई पोइ? चई बसि पोइ छा, मूंखे निंड अची वेंदी। ऐं पोइ जेको आहे तव्हां वापसि दरबार जी जेको आहे साफ़ सफ़ाई, वरी शाम जो सत्संग जी तयारियूं, ऐं वरी राति जी रोटी तयारी, वरी जेको असां रोटी खाईंदासीं, असीं सुम्हंदासीं, ऐं तव्हां जेको आहे सो रोटी खाई करे बासण मले पोइ अची तव्हां बि असांखे जोर ॾिजो। चई पोइ? चई पोइ छा? बसि पोइ तव्हां सुम्हंदो, मां सुम्ही पवंदुसि। चई ठीकु आहे। चई साईं इहे त थिया भाई दवे ड्यूटियूं उन जूं चेलनि जूं, भई चेलनि खे इहे सभु कम करणा पवंदा हा न, ईअं ई पिया चओ न? चई हा बेटा। चई भाई दवे गुरुनि ते बि त के कम रखियल हूंदा? चई हा न। चई कहिड़ा कम? चई बसि 2 टाइम सत्संग करणो, 2 टाइम नाश्तो करणो, 2 टाइम रब पीअणी, 2 टाइम रोटी खाइणी, 2 टाइम ज़ोर ॾियारणा, बसि इहो ई पंहिंजी ड्यूटी। चई साईं पोइ हीअं कयो, असांखे अंधो मंडो गुरु ई खणी ठाहियो, हा चेलो जी ड्यूटियूं पाण कोन करे सघंदासीं। संत दिल में ख्याल कयो हिननि खे सेखारबो, हिननि खे हिननि जी हॾनि सुकाई हिननि जे शरीर मां ॿाहिरि कढणी आहे। चई ठीकु आहे बेटा रहो, जेतिरो पुॼे ओतिरो कमु कजो। हाणे 2 ॼणा आहियो, 2 टे ॿिया बि आहिनि चेला, पर हाली त हफ़्तो खनि सभई ड्यूटियूं तव्हांखे संभालणियूं पवंदियूं। हाणे दिल में ख्याल कयूं, हिकिड़े चयो भई मां रोज़ सुबुह जो रब ठाहींदुसि, हुन चयो मां विराईंदुसि, हुन चयो मां ॿुआरा ॾींदुसि, हुन चयो मां फर्श उघंदुसि, हिकिड़े चयो मां बासण मलींदुसि, ॿिए चयो मां धोअंदुसि। ईअं सॼो कमु लास्ट में जेको गुरूअ जी जेका सेवा करणी आहे त उहा सेवा बि विराए खयूं। भई गुरूअ जे ॾाए पासे गोलू सेवा कंदो ऐं जेको आहे सो साॼे पासे मोलू सेवा कंदो। ठीकु आहे। हाणे बसि पहिरियों ॾींहुं थियो, सॼो ॾींहुं निकिरी वियो, सेवाऊं बि कयूं सुठे नमूने सां। जंहिं महिल राति थी गुरू जी हा ॾींहं जो ई गुरू जीअं सुम्हियो त गुरू वीचारो कुझु थकल हो त हुनखे पहिरीं निंड अची वई, जेसि ताईं ही अचनि। गुरूअ खे जो निंड अची वई त गुरूअ जी हिकिड़ी टंग ॿी टंग जे मथां चढ़ी वई।
हिक टंग जो ॿी टंग जे मथां चढ़ी वई। एतिरे में जेको आहे सो गोलू बासण मले ऐं हलियो आयो गुरूअ जी सेवा ते। हाणे हू मोलूअ जो बासण धोए तेसि ताईं ही जो आयो ॾिठई दिलि में ख़्यालु कई मुंहिंजो पासो ई जेको आहे सो ॾाओ आहे। मुंहिंजो पासो जेको आहे सो साॼो पासो आहे ऐं मुंहिंजे साॼी टंग ते जेका मूं विराए खई आहे गुरुनि जी शेवा लाइ उन जे मथां हिन मौलूअ जी टंग कीअं पई आहे। माना मुंहिंजो गुरु वधीक थकिजे, वधीक मूंखे जोर ॾियणा पवनि, हिनजी हिमत कीअं थी वई जो मुंहिंजे टंग जे मथां पंहिंजी टंग रखे। जो हमरा वियो हॉकी खणी आयो गुरु वीचारो पंहिंजे निंड में, उनखे कुझु ख़बर ई न। हिन खणंदे भरे जो जेका उछले हईं सुआ हॉकी हणी गुरुअ जी हिकिड़ी ढकणी भञी छॾी कोडे जी। अरे अलाड़े मारे विधई, मारे थी मारे मारींदुसि त हाणे। हिन चंडे जी टंग मुंहिंजे टंग जे मथां कीअं चढ़ी अड़े चई पुट इहा टंग मुंहिंजी आहे, चई पिणे जी आहे, मुंहिंजी आहे। जॾा ॾिसी पियो असां सभु कम विराए कया आहिनि त हिन जी ॾाई टंग मुंहिंजे साॼी टंग जे मथां चढ़ी कीअं। गुरुअ चयो हथ जोड़े बीर अची तूं वञ, मूंखे खपी कोन। थी खपी कीअं कोन, अॼोकी त सेवा असांखे करणी आहे, सुभाणे लाइ ॿियो रस्तो ॻोल्हींदासीं। गुरु वीचारो जेको आहे सो हेड ते जेको पहा पियो ते ॿधे ऐं जेको आहे सो मालिश वेठो करे। चई हाणे सुभाणे के वैद वटि वञिबो। एतिरे में जो मोलू आयो, मोलूअ ॾिठो त गुरु वीचारो हेड ऐं तेल पियो मखे। चई गुरु छा थियो। चई पुट थियो ईअं जो मां जीअं आयुसि मूंखे निंड अची वई, हेतो वारो सौट गोलू उहो चंडो आयो आहे, निंड में मूंखे ख़बर पई कोन, मुंहिंजी ॾाई टंग साॼी टंग जे मथां चढ़ी वई। हिन भाॻे खे ईअं त मूंखे कहिड़ी ख़बर तव्हां मुंहिंजा शरीर जा पोइ पासा विराए छॾिया आहिनि। हिन खे ईअं लॻो त मुंहिंजी टंग जे मथां हिन जेको आहे सो मोलूअ जी टंग कीअं चढ़ी आहे। सो भाॻे पुट ॿ टे होकियूं वाए छॾियो अथई ऐं मुंहिंजा जेको आहे सो गोॾो फटी छॾियो अथई ऐं ढकणी भरी पई आहे। छा पिया चओ गुरु, गोलूअ माना इहा टंग त हुई मुंहिंजी जेका हुन टंग जे मथां चढ़ी पई आहे। हिन भाग जेको आहे सो ढकणी भॻी आई आहे त टंग हुई मुंहिंजी। तरस गुरु मां बि हिनखे कोन छॾींदोसांसि, अॼु मां इन जी तो टंग भञा। सो इहो वियो हॉकी खणी आयो। चई गुरु ये मुंहिंजी टंग खे कर पासीरो। अरे चई न न मरी वेंदुसि। अरे चई को मरी वञ। वाह हेड़ा, हिन मुंहिंजी टंग भॻी आहे, मूंखे हिनजी भञणी आहे। अदा ॾे त ॿी टंग इहो भञी ॾिस। एतिरे में वरी गोलू आयो। चई छा थियो, छा थियो। चई ॾिसी कोन थो अंधा अखियुनि सां हिकिड़ी टंग तूं भञी वे, ॿी ही भञी आहे। सौदा चवण जो मतिलबु आहे त कुझु पंहिंजे शरीर खे बि हलायो यार। दिमाग़ त घणेई था हलायो पर शरीर खे बि हलाइण सिखो। ॾिसो असांजे सिंधी समाज में हड़ई कम बि कनि था, महिनत बि कनि था, पर हलण फिरण बिल्कुलु बंदि आहे। दुकान तां घर, घरां दुकान, बसि वेठा ई आहिनि। वेठे इन करे ॾिसो सिंधी समाज जा सभु हिस्ट पुष्ट रहो, स्वस्थ रहो, पर पंहिंजे शरीर खे थोरो हलायो, हर को परमानंद प्यासी न थिए। धन्यवाद।